भैया लोग नमस्कार। हम हैं राजेश्वर मधुकर। हम आज रौरीपान के बतावे आयल बानी करेला के बारे में। करेला के बारे में कुछ जानकारी लेके ये बतावे के बा कि करेला खाली एगो सब्जी नहीं है, बल्कि ये एगो औषध भी है जौन तमाम बीमारियन में हमार सहयोग करेला। बीमारी के दूर कैले में हमार पूरा सहयोग करेला। लेकिन ओकरी पहले रौरीपान से एगो निवेदन ही कि अगर आज ले रौरीपान हमारी चैनल सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब करी, आप बेल आइकन दबाई, एके शेयर करी, ताकि अपने भोजपुरिया भाई लोगन खातिर जौन हम जानकारी ये सेहत के साथी में दे लें, वो से भोजपुरिया भाई लोग फ़ायदा उठावे। अपने कड़वा स्वाद के वजह से बहुत कम लोग एके पसंद करेला, लेकिन स्वाद तो एकर कड़वा ज़रूर बा, लेकिन एकर प्रभाव बहुत ज़्यादा होला। करेला खइले में तो कड़वा ज़रूर होला, लेकिन ये कई रोगन में इतना बढ़िया लाभ करेला कि जौने के वजह से आदमी निरोग स्थिति के प्राप्त करेला। इस सिर दर्द में बहुत आराम दिलावेला। सिर दर्द में करेला के अगर रस पीस के छापल जा तो ठीक होला। साथ ही घाव ठीक कैले में एकर बड़ा अच्छा भूमिका होला। अगर कहीं घाव हो जा तो एकर जड़ पीस के ऊपर लगावल जा, फोड़ा फुंसी हो जा ऊपर लगावल जा, तो ये फोड़ा फुंसी के पका देला और पका के बिल्कुल ठीक कर देला। ये वजह से अच्छा एकरी बाद ये अगर ये जौन घाव होखे, फोड़ा फुंसी होखे, ओकरी अलावा भी एकर बहुत बड़ा उपयोग होला। ये करेला घुटना के दर्द में भी बड़ा फ़ायदेमंद होला। घुटना के दर्द में अगर एक पीस के आ रुई में लपेट के जहाँ दर्द होता अगर ओकर बांध दहल जा, तब बांधले के बाद ये काफ़ी घुटना के दर्द के खींच लेला और खींच करके बहुत आराम मिलेला। अब सबसे बढ़न बात ये कि करेला जौन बात करेला में जौन ये जो एकर रस जौन होला, एकर रस पियल बड़ा फ़ायदेमंद होला। मुँह के छाला में भी बहुत काम आवेला। मुँह के छाला में अगर एकर रस पीस के और मुँह में लगा दहल जा तो ओकर जौन बा मुँह के छाला के ये ठीक करेला। एकरी अंदर ये गुण होला कि मुँह के छाला के बिल्कुल ठीक कर दहल जा, ओकर कुल्ला कल जा और ओकर रस पीस के अगर लगा दल जा तो मुँह के छाला के तो एक तरह से ये अचूक दवा है। अचूक दवा जौने के कहल जाला, मुँह के छाला के ये अचूक दवा है। एक बात जानी कि एमें फास्फोरस बहुत ज़्यादा मिलेला। करेला में फास्फोरस ज़्यादा मिलेला। ये कफ, कब्ज और पाचन में करेला के इतना ज़्यादा सहायक होला कि कुछ बतावल नहीं जा सकल जाला। क्योंकि अच्छा अस्थमा जैसे दमा के बीमारी में तो ये बहुत प्रभावी होला। ये करेला के खाइल जौन बा तो दमा के बीमारी में बहुत ज़्यादा फ़ायदेमंद होला। तो ये करेला जौन बा तो ये कड़वा ज़रूर होला। ये गैस अपच में ये बड़े लाभकारी होला। कैसे कि एकर गुण ऐसन बा कि एके खाइल जाई तो गैस अपच पाचन क्रिया के ठीक करी। लीवर में एकर अगर रस पियल जा तो लीवर के रोग खातिर तो ये रामबाण दवा है। ए वजह से करेला जौन बा ये समझी कि सब्जी नहीं बल्कि एगो औषधि है जौनों के उपयोग करे के चाही। अब आज्ञा दें अपने दोस्त राजेश्वर मधुकर के। नमस्कार।